का गर्मी वो, जब ले नवटपा ह लगे हे, जी लेवत हे दाई, जी लेवत हे वो। न पंखा ह काम करय, न तो कूलर ह काम करय, कोनो मेर चैन नइ परत हे। कइसे जी बाँचही दाई ये गर्मी म वो? भारी गर्मी हे ददा रे, जी ह लेवत हे ददा, का करंव, का करंव, तइसे लागत हे। दाई। का बेटी? मैं कॉलेज जात हूँ दाई। थोड़ा संभल के जाबे, आय बेटी, सब डहर ले त संभल के जाबे। अउ दिन भर जी ह तोरे डहर लगे रथे बेटी, बुता वा घलो म मोर चैन नइ पड़य वो। तैं ह ना दाई, मोर चिंता मत करे कर, अपन घर में त मस्त काम करे कर, खाए पिए कर, सुते कर, जाने। मैं ह काय जहाँ वहाँ, मोला तो वइसे भी कोई से मतलब रहे नहीं दाई। त वो बेटी, जवान बेटी ह गए रथे तब जी लगही वो। हाँ दाई, कहे बर सही कहा, लेकिन तैं ह ना मोर बर उसना चिंता मत कर, ठीक है? ले ठीक है, त अपन रद्दा म आबे, अपन रद्दा जाबे, ककरो में बातचीत मत होबे ना। हाँ, हाँ, जा, जा। ले जा, हाँ दाई। हाँ। अरे यार, कुछ दारू नहीं दिखत यार। ठीक कहा था भाई, महूँ यार 2 घंटा से लोग यार ओकर देखत हँव यार, ओकर दर्शन करत हँव साले ला, पानी तरह कहूँ लगत हे मोला पिए म। कहाँ हे यार, आते होही यार। अभी तो यार 1 घंटा हो गया यार बैठारे यार। हाँ यार, देखे बिना साला मजा नहीं आते, पूरा ना आज टाइम है ना, आज के दिन पूरा खराब सही लगता है। अबे, का हो गे बे? ओ तो जात हे बे, ओ दे। बे, तहीं लोग रुक, मैं आत हँव। चल बे। अबे, तैं कहाँ जाथस बे? अरे, तब रुक ले यार। अरे, तैं कइसे करथस भाई, अरे? अरे, मैं दोस्ती के नाम में तो अइसने करबे, मोला जान दे भाई, मोर काम हे, मोला 2 मिनट लगही, मैं आत हँव। ठीक बा? रुक, रुक, रुक। अरे सुन ना। अरे बोल बे, तैं अबे जल्दी बोल। अबे मोर, अबे मोला जान दे। का बात करथस भाई, ओकर साले 4 साल ओकर पीछा पड़े हँव मैं। 4 साल? हाँ, ओकर संग पढ़े हँव मैं, साले मैं 10वीं फेल हँव ना। ओकर बाद ओकर बात ही करना बंद हो गया, अचानक सामने आ गे मोर। अबे तैं पीछा करथस, मैं ओकर आगू पीछू घूमत हँव रोज। चल बे। चल बे, अबे मोर 4 साल के। भाई दोस्ती में से मत कर, बचपन ले तो मोर दोस्ती यारी अइसने करबे तैं मोर संग। चल जान दे मोला। अरे, त टास कर ले भाई। टास? हाँ। रखे सिक्का। मैं तो जानत हँव गरीब हस बे, मैं जानत हँव गरीब हस। ये देख, 10 रुपया हे, 10 रुपया छू मत। चीट हम, अबे तो पहले हाँ, बोले बता। चीट ह मोरे, हाँ। पट आही तोरे। हाँ, ठीक? हाँ। देख, चीट हे। बेटा मोरे मोर। सुन ना भाई, मत जाना भाई, तोला मैं, अबे साले तोला 500 पार्टी खाऊँ रे। अरे नहीं चाहिए। का हो बेटा, तैं मोर आगू पीछू काबर घूमत हस? सुन ना। हाँ? कहाँ जाथस तेन बता ना। मैं कहूँ आऊँ, कहूँ जाऊँ, तोला का मतलब हे? मोर तीर बार बार वही सवाल मत करना, बता दिया हूँ। सुन ना। I love you. I love you कहिथस? हाँ, नहीं तो अपन शकल ला कभू देखे हस? हैं? जा पहले अपन शकल ला आईना में देख के आबे, ओकर बाद फिर I love you कहिबे। अउ ज्यादा कुछ करबे ना, तोर घर में जाके तोर महतारी बाप ला बता दूँ। रोगहा कहाँ के। ओला मार पड़ गे, तेखर मतलब वो मोही का प्यार करथे गा। अब तो साला मोर लाइन इतना क्लियर हो गे, अब तो मोरेच हे। रोगहा नहीं तो कोंदा हवस का? मुंह से बोले जाथे, समझे? मुंह से। का बोलना तेला मुंह से बोलना। ये का करत हस, हाँ? मैं तोला प्यार करथँव वो। प्यार करत हस? शकल ला देखे हस बस। रोगहा नहीं तो। मार खा बर आहे कना ले। हाँ बेटा, कइसे बे, निकल गे सब हेकड़ी हा? चुप ना बे, आज तोला तो पड़िस हे बे। हाँ, हाँ भाई। अबे सुन ना बे, अबे तोहू का मार दिस बे, मुहू का मार दिस। वो साले टूरी करथे, करथे काला पसंद बे? बड़ा दिक्कत हे यार। अबे, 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 अबे। अरे ढोल ढोल आत बे। हाँ, हाँ, हाँ। ओला रेंज वाले तो साले। साले अति हीरो बनथे। हाँ। है ना? हाँ। वो काम करथन, हिट फंसाथन। हिट फंसाथन। अउ जो हमला पड़े ना, वो कति बातन। चलो तो देखो। अरे, अरे, कहाँ जाथस भाई? अरे, चल भाई। तोरे बारे में बात करत हन यार। बात का हे, चल फरी फरी बताओ ना यार। एक नंबर बात बतात हँव तोला मैं, हाँ। हाँ। अरे, जो टूरी नहीं हवय। का नाम रहिस ओकर यार, वो टुरी के? मोहनी। मोहनी। मोहनी? हाँ, वो लड़की के जानत हस? हाँ, वो पारा वाले? हाँ, कॉलेज करथे। कॉलेज करथे? हाँ, हाँ। वो लड़की ला। हाँ। हम दुनों के जानत हे, हमर तो सकल उल्लू कस। हाँ, हाँ। हम दुनों के ना, ओला प्रपोज करेन। हाँ। हमला मार दिस भाई। हैं? हाँ, मजाक नहीं, सुना, सुना, बतात हूँ, बात सुना। हाँ। ओखर बाद ना, हाँ। हमला किहिस हे कि वो ढोल ढोल ला मैं पसंद करता हूँ, वही मोर दिल के राजा है कहिथे। माँ कसम। माँ कसम। अरे राम दे, राम दे। मैं देख के मैं ब्लड प्रेशर वाले हो गए। आराम से, तबे धीरे से बता। वो टुरी हा ढोल ढोल पसंद करथों कहिथे। हाँ। ए, पूछ, ए दे, हुल कहिथे, ए दे, पूछ। रुक ना बे, हंसी भी नहीं संभाल। अतना दिल से चाहथों किहिस मोला। अउ आगू डहन अउ काय किहिस? अउ ओ हा बोलिस हे, हाँ। तालाब पार लंग ओला बुलाबे। ओला का नहीं जानथस? हाँ। ओला तो मैं हा 2-3 महीना पहले से बहुत प्यार करता हूँ, लेकिन मोर दिल में ना इजहार करे के ना जरिया नहीं मिलत रहिस हे। त तुहा से जब बतात हूँ भाई, हाँ। जाके ना, हाँ। ओला बोल दूँ। त सुन ना बे, हाँ? अब 2-3 महीना ले मोला चाहथों के किथे वो मोनी टुरी हा, हाँ? त मोला काबर वो नहीं बोलिस बे? ए, तैं कादर खान तो दिखथस ना बे। हाँ। तैं हीरो, हाँ। गांव के हमर। हाँ। हम वो लड़की मन ला जानथस, जो मन भाव खाथे थोड़ा शर्मीही टाइप के। हाँ, हाँ। हाँ, तो कहाँ बोली, ओला बुला बेटा 12 बजे, अउ तैं आज के मौका ला छोड़ दे। अरे अभी जा भाई। हाँ, हाँ। तरिया पार में बोले तरिया ना? पार ला, अरे मैं जरूर ओकर इंतजार करत हूँ भाई। वही ला, चल रे दादा। वही ला, वही ला। अरे आज तेकर काम हो गे रे। तैं जा बेटा, आज तो तोला भर भर के दिस साले ला। अरे 12 बजे के हे यार, कते डहन होही? 12 बजे के टाइम बता हे, कते होही? हाँ? कोई कर तो नहीं दिखत हे, रहा तो आगे डहन अउ जान दे। बड़ा जन फंसे साला। अत रे साले, साले चारा ल खा के भग गे साले ह। ए दरी बेटा जरूर पकड़ाबे के हे रे, ए दरी तो पकड़ के रहूं, अउ बड़े जन हे लगथे साले ना, आधा ल बेचहूं अउ आधा ल खाहूं। अरे, गुलशन। अरे, ढोल भैया, तैं? जय राम। जय राम। अरे, कहाँ आहस रे? अब का हे, गर्मी के दिन चलत हे यार। हाँ, हाँ, हाँ। घर में लाइट वाइट गोई रहिथे, जानथस तो। अच्छा। तो टाइम पास हे, दे पारा में मछरी पकड़त हंव, तब पानी कुछ करना पड़ेगा। त सुन तो भाई। हाँ। तैं कहाँ रहिथस बे? 6 महीना में गाँव दिखथस। त तोला पता नहीं हे रे? मोला कहीं नहीं पता। मैं तो वहाँ बॉम्बे ज्वाइन कर ले हूँ बे। बॉम्बे ज्वाइन? हाँ। कब ले रे? वहाँ 3-4 साल हो गए। ऐसे का? हाँ। त कैसे यार? हाँ। त तैं बॉम्बे में का ऐसे काम धाम करथस तैं भाई? भाई के बिजनेस करथों बे। बिजनेस? हाँ। त काय बिजनेस हे यार? हमला थोड़ा बता दे। भाई के बे केस के बल्दी फुग्गा लेथों। ऐसे का? हाँ। अरे बिजनेस भाई, बिजनेस में पेट चलना चाहिए। हाँ। त सुन ना यार। हाँ। त तैं बॉम्बे में रहिथों कहिथस, उहाँ बिजनेस करथस। हाँ, हाँ। त एको झन हीरो हीरोइन मन का त तैं मुलाकात करे हो? अबे कालीच के बात हे बे, ट्रेन बैठे बर आत रहेंव छत्तीसगढ़ में। हाँ, हाँ, हाँ। तो अमिताभ बच्चन दतोन घसत आत रिहिस रोड में। अमिताभ बच्चन दतोन घसथे रे? दतोन घसत घसत आत रिहिस, मोला अचानक देख डलिस। हाँ। अउ काय किथे, हाँ। "ए भाई नमस्ते" किस, टाइम नहीं रिहिस तिहाँ ले, हाथ ल उठा के नमस्ते करेंव। हाँ। अब मोला का किथे, पार्टनरशिप रखबे का किथे। मैं कहेंव, "मोर कर टाइम नहीं हे" कहिके। एक ठन काम रिहिस यार। बता ना। वो अइहे ल जानथस रे? अइहे ला? हाँ? कते अइहे ला? हे टूरी के बात तो करत हों बे। अरे खाल्हे पारा वाले बे, बुधारू टूरी नहीं जानस। अच्छा, वो बुधारू टूरी ला? वो कॉलेज में। कॉलेज जाथे, कॉलेज जाथे। हाँ। देखे, वो मोर से थोड़ा सांठ गांठ ओकर सटर पटर चलत हे। चल बे। हाँ? ए साले बॉम्बे में रहिथस, ओ टूरी गाँव के, तो कहाँ सटर पटर चलही? अबे चलत हे बे, वही तो बात ला तोर कर दिल खोल के बोले बर आहों बे। ऐसे का? एक दिन नहीं, हाँ। एक दिन में I love you केहों बे। माँ कसम। माँ कसम। तहन का होइस रे? हल्का सी स्माइल करिस। हंसिस बे। हाँ। अउ ओकर बाद हंस लिस। अउ काय किस बताओं? काय? वही चीज ला मैं नहीं समझे हों बे। हाँ। I hate you किस, ओकरे मतलब का होथे रे? I hate you मतलब बताओं? हाँ। मतलब I love you मतलब तोर करा प्यार करत हूँ। हाँ, अउ I hate you मतलब ना, अउ एकदम सारा बिकट अकन प्यार करथे मतलब पगला। भक्कम। भक्कम। माँ कसम। I love तभी केहों बे, I love you केहों, हंसिस। अउ ओकर हंस लिस अउ I hate you किस नहीं। त उही ला मैं का, ओकर मतलब भक्कम प्यार करथों। भक्कम प्यार करथों। लेकिन सुन ना भाई, हाँ। वो टूरी से बने दिन हो गे, अइसे देखथों भर ओला, लेकिन एक ठन बात रहिस यार। बता ना। वो जो मोर दिल के जो बात हे ना, फीलिंग, फीलिंग। फीलिंग, हाँ, हाँ। ओला बोलहूँ के किथों, फेर वो टूरी ल देखथों ना, मोर बोले के हिम्मत नहीं होय भाई। अरे, अभीचे तैं का बोले हस? हाँ। मैं I love you बोले, मोला I hate you बोलिस, पहिली बोल रहे हैं बोल के। हाँ। अब किथस दिल के बात तो बोलहूँ, त तैं बोलना का, तेला पहिली बता यार। मेन चीज ना, टूरी से अभी तक बातचीत नहीं करों, लेकिन मैं ना, ओला मैं दिल से चाहथों भाई। अउ जो मोर दिल में जो बात हे प्यार के, हे ना, ओला ओकर सन, ओकर कर में हा, वो उगलना चाहत उगलना चाहत हूँ। त मोला तोर सहयोग के जरूरत हे भाई। मोर पूरा बिल्कुल सहयोग हे। माँ कसम। पूरा सहयोग हे। काम सफल हो जाए ना। काम सफल होही अउ मैं तो काम सफल करके रहूँ, लेकिन भाई। हाँ। बिल्कुल करो। ठीक हे ना? हाँ। शाम कन देख लेबे। चल, चलबो। चल, चले। दिल के बात ला बोली दूँ लेके। हाँ, हाँ, हाँ। तैं रहिबे त मोर बल ज्यादा फबही ना बे। हाँ ना। ले, चल, चल, चल। ए भाई, हाँ, उही तो आय रे। इही हरे ना? हाँ, उही चल भाई। सुन ना। हाँ। मैं बस तोर पीछू में खड़े रहूँ। अउ दिल के दिल के बात अतना बोलबे। नहीं बोलहूँ ना। तैं बोलबे ना। चल भाई। हाँ, वो दाते छे बे। चल, चल, चल। ए वो। सुन ना। का हो गे? मुँह ल एती कर। ए, का साग खाएस कि? तो का मतलब हे टूरा? हम कुछ भी साग पान खान कि मत खान? अबे दिल के बात ना बोल, दिल के ला। दिल के ला। दिल के बोल। ए, तैं हा, ए, का साबुन में नहाथस वो? तो पगला उगला गे हस का टूरा? मैं चाहे कुछ भी साबुन में नहाओं, तोला का मतलब हवय? का के? अबे, ये का तेल फूल ल पूछत हस बे, साबुन उबुन ल? दिल के बात कर, दिल के ला। दिल के ला? दिल के ला कर। अच्छा, हाँ। ए, सुन ना। का हो गे टूरा? तैं भात खाए ते बासी खाएस? तैं ना, मैं का बताओं टूरा, तोला एकाध झापड़ जमा दहूँ ना, बता दिया। तोला का मतलब हे, मैं भात खाओं चाहे बासी खाओं? का करबे टूरा तैं? अब कुछ नहीं, दिल के बात कही ना, दिल के बात बोल ना, आय। दिन बादर हा आगे हे कि कहात ना गा, दिन बादर आगे हे, इसे कि दिल के ला, सुन ना वो, आमा के चटनी डारे हस, नहीं डारे हस? आमा के चटनी तो नहीं डारे हस, लेकिन तोर चटनी जरूर डाल दहूँ टूरा, नहीं तो। ए, सुन ना, हाँ। जहर महुरा रखे हस एको कनी? जहर रखे हस? तोला दूँ, तैं खाबे, खाबे? तो मैं नहीं खाऊँ, मैं तोला दूँ साले, दिल के बात तो बोल ले बे। ए, दिल के बोल, ए, ए वो। का हो गे? तैं ओ दिन पार्लर गे रेहेस ना वो? काबर? पैसा पटाते का मोर पार्लर के तैं? का हो गे बे? दिल के बात तो बोल ना बे। चुप, इडियट कहाँ के। पागल वागल हो गे हस का टूरा? जाके, जा हॉस्पिटल में अपन इलाज करवा, समझे? नहीं कर सकता। चल बे, साले नहीं तो दिल के बात तो बोल कहा था तो। आओ भाई। चल बे। काबर नाराज होत हस रे गुलशन? दोस्त हस बे, तैं जिगरी दोस्त हस। चल बे, तैं दोस्ती के लायक हस बे? का हो गे? साले एकदम डरपोकना नहीं तो, साले दिल के बात तो बोल, दिल के बात तो बोल। तो बोले खो बे। त का निपोर दिल के बात तो बोलत हस। का साग खाए हस, का साग में नहाए हस, का साबुन चुपरत हस, दुनिया भर के बात करत रहे साले, हमर दिमाग खराब। बिहनिया ले अभी तक साले बैठे नहीं हम, साले खाना पीना नहीं खाना। त तैं मोला कमजोर समझ ले हस बे? तबे? हैं? त? बेटा, कमजोर नहीं हों रे, समझ गेस? अब मोर ऊर्जा बढ़त हे। तोर सामने में तैं देखत रह, वो टूरी ल ना हाथ ल कलाई ल धर के प्रपोज कर देथों रे, चल। माँ कसम। माँ कसम रे, नहीं करही नहीं, अपन बाप के औलाद नहीं, चल रे। चल रे, ठीक हे। टूरी कैसे हामी नहीं भरही नहीं, हाँ। तेला महूँ देखहूँ, चल, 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 आज देख रे। चल दई, तलाब ले पानी वानी ले आथंव। अब फेर बर्तन वर्तन तको मांजना बाकी हे। अब दाइये ह कते कन ल करे सकही। ले ना बे, जल्दी कर ना बे। हाँ, हाँ, हाँ। अरे का टाइम कर, अबे सुन ना बे। हाँ। अबे जल्दी से कर ना बे, वो टूरी आगे बे, पानी आगे। अबे चल ना बे। अबे चल ना। अबे दौड़ो, मैं आता हूँ। अरे चल ना बे। अबे चल, चल, चल। जा बोल, जा बोल। आज कुछ भी हो जाए रे, आज तो साले टूरी ल ना। I love you बोलवा के रहूं, मतलब बोलवा के रहूं। आज हिम्मत नहीं हारों रे। ए टूरी, इति आ। का होगे टुरा? इति आ। I love you जानू, तेरे प्यार में मैं जख्म हो गया, हमारे प्यार में गाढ़ापन आ गया है। हम दोनों कोई भग के बिलासपुर जाएंगे, काम ढूंढेंगे, काम नहीं मिलने पर नगर निगम में मैला ढोएंगे। हमारे बीच कोई नहीं आएगा, हमारे बीच में कोई आएगा ना, उसको कच्चा बंगाल का चटनी पीस के चाट के खा डालेंगे। अंत में सहन नहीं होगा ना, तो सूखा कुआं म कूद के आत्महत्या कर लेंगे। प्लीज एक बार अच्छा वाले बोलना। का अच्छा वाले? अच्छा वाले बोलना। अच्छा वाले? हाँ। रोगहा। वैसा नहीं वो, ओकर से कन ब्यूटीफुल बोलना वो। ब्यूटीफुल? हाँ, ब्यूटीफुल बोलना है। भड़ुआ। अरे नहीं ना, वैसा नहीं, I love you बोलना जानू, I love you बोलना, बोलना है, बोलना है। हमला शरम लगथे, त ओती डाहन कर ना, मैं तब बोलहूं। ये इति करो, हाँ। तहन बोलबे ना, हाँ, हाँ। I love you बोलबे ना। हाँ। आई। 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 लव। I. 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 Love. Love. You. ये दाई, ये दाई, ये दाई, वाह, ये दादा, ये दाई। हाँ, भड़ुआ नहीं तो अपन शकल ला देखे हस, रोगहा नहीं तो भूंजे पताल असन दिखथस, अउ तैं मोला पटाय ल हस, हैं? अउ कुछ काम नहीं है का रे रोगहा तोर पास? ते मोला मारे टूरी। ता? हे बेदर्द सनम, तेरी यादों में हमने कितने दिन कितने रात काटे। हे बेदर्द सनम, तेरी यादों में हमने कितने दिन कितने रात काटे। माँ कसम, ये धमनी के जितने भी खसवाहा कुकुर तेरे थोथने को चाटे, तेरे थोथने को चाटे। रोगहा नहीं तो, अतका खूबसूरत रील त कुकुर मन ला चटवात, तोला शरम नहीं आवत हे? त ते खूबसूरत हस वो। त कैसे नहीं हंव रे? खूबसूरत हस वो। त कैसे? अरे पगली, तुम अपने आप को खूबसूरत समझती हो ना? अरे तुम अपने आप को खूबसूरत समझती हो ना? ये तो तुम्हारी भूल है, तुमसे कहीं अच्छा बेशरम का फूल है। रोगहा नहीं तो, रुक जा, जा तो घर में अपन दाई ले जाके बताहूं, तब फिर तोर मजा ल बताही रोगहा का। बता दे तू, तोर दाई ल ते बताबे, हमू हमर ददा ल जाके बता देबो।